अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आकिबतु लिल मुत्तकीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन। अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीका लह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। बुलंद आवाज़ सां ज़ौक़ ऐं शौक़ सां मोहब्बत सां दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदिना व मौलाना व मुर्शिदिना व मुनअमिना व मअवाना व मलजाना हबीबिना व तबीबिना व नूर क़ुलूबिना सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व औलादिहि व इत्रतिहि व अहलि बैतिहि अजमईन। मुझा प्यारा दोस्तों, बुजुर्गो ऐं भाइरो, अल्लाह करीम का दुआ है त रब शाल असां सभिनी खे हिदायत नसीब फरमाए, मदीने वाले साईं जी सच्ची मोहब्बत नसीब फरमाए, करीमन जी मोहब्बत में जियारे ऐं शाल इनई मोहब्बत में मौत नसीब फरमाए। अल्लाह करीम का दुआ है जन हीअ नूरानी महफिल सजाई आ, खुसूसन गबोल बिरादरी वारा भाइर दोस्त, अल्लाह उन्हनि जे दीन ऐं दुनिया में वाधारो फरमाए, इज्जत ऐं माल में इजाफो फरमाए। असीं जेकी बि अॼु हिन भलारी रात दिलबर नबी जे विलादत वारी रात 12 रबीउल अव्वल जी रात ज़िक्र मुस्तफ़ा ॿुधण जे लाइ जमो थियासीं, अल्लाह खां दुआ है त अल्लाह असां सभिनी जे दिल जे मुरादुनि खे पूरो फरमाए। अज़ीज़ो, सब खां पहिरियां त असां सभई हिक ॿिए खे ईद मिलादुन नबी जी मुबारक ॾियूं, जो अल्लाह असां खे हिन भलारी रात में ऐं हिन क़ुरानी महफ़िल में ऐं ज़िक्र मुस्तफ़ा ॿुधण ऐं ॿुधाइण जे लाइ जमो फरमायो। ॿियूं त खोड़ ख़ुशनसीबियूं आहिनि, खोड़ बख़्त वारियूं ॻाल्हियूं आहिनि, पर वॾे में वॾी ख़ुशनसीबी ऐं बख़्त इहो आहे जो माण्हू मदीने वारे साईं जे मीलाद में ख़ुशी मल्हाइण वारो बणिजे। चओ सुभान अल्लाह। वलूदड़ी जा रोशन ज़मीर सुन्नी मुसलमानो, तव्हां मुबारकबाद जा हक़दार आहियो जो अॼु अल्लाह तव्हां खे चूंडे मदीने वारे जे मीलाद जी मजलिस में शरीक थियण जी सआदत अता फरमाई। हज़रत शाह वलीउल्लाह मुहद्दिस देहलवी रहमतुल्लाह अलैह तो फरमाए त मां हिकड़े ॾिहाड़े मक्का मुकर्रमा में, मक्के पाक में 12 रबीउल अव्वल जी रात मदीने वारे साईं जे मीलाद जी मजलिस में शरीक हुयुसि। जे घर में महबूबन करीमन जो मीलाद थियो हुयो, अॼु वञो न मक्का मुकर्रमा में सफ़ा मरवे वारे पासे, इन विच में सफ़ा मरवे जी पहाड़ी जे विच में जिते ढोड़ पाइबी आहे, उन पासे उहा घर मदीने वारे साईं जे ॼमण वारी जाइ अॼु बि मौजूद आहे। उते हाणे लाइब्रेरी ठाहे छॾी अथनि, मकतब ठाहे छॾियो अथनि, बंदि करे छॾियो अथनि, अचण वञण नथा ॾियनि। उन जाइ ते बीबी आमिना जो घर हुयो। शाह वलीउल्लाह मुहद्दिस देहलवी तो फरमाए महबूबन जी नात पई हले, मदीने वारे जो मीलाद पियो गायो वञे, मुसलमान ख़ुशी पिया मल्हाइनि, मूं ॾिठो त आसमान तां हिकु नूर नाज़िल थी रहियो हुयो ऐं हिकु नूर उन मजलिस मां निकिरी ऐं आसमान ॾे वञी रहियो हुयो।
मूं मुराक़बो कयो, मूं चयो ॾिसां त इहो नूर छा आहे या कहिड़ी शइ आहे। मूं जॾहिं तवजह कयो ॾिठो त ज़िक्र मुस्तफ़ा जी मजलिस मां हिकु नूर निकिरी रहियो हुयो। उनखे खणण जे लाइ आसमान मां मलाइक नाज़िल थी रहिया हुया। ॿई नूर गॾजनि पिया त जग मुनव्वर थींदो पियो वञे। जॾहिं मीलाद जी मजलिस सजाई वञे, मदीने वारे साईं जे ज़िक्र जी मजलिस थिए, उन जाइ ते मलाइक लही ईंदा आहिनि। उन जाइ ते अल्लाह जी रहमत जो नुज़ूल थींदो आहे। अल्लाह जे तरफ़ बरकत लहंदी आहे। मुसलमाननि जे सीननि में सुरूर नाज़िल थींदो आहे। अहिड़ी सची ॿुधायो, दिल में सुकून पहुचे पियो न? सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। साईं करीमन सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम के अल्लाह ताला रहमत बनाए मोकिलियो। रब फरमायो वमा अरसलनाक इल्ला रहमतल लिल आलमीन। हबीबा मूं तोखे न मोकिलियो मगर जहाननि जे लाइ रहमत बनाए। हर हिक जे लाइ रहमत बणिजी आहे। हर इंसान जे लाइ रहमत बणिजी आहे। रुगी गबोल मिलाद सजाए वेठा आहिनि, चवंदा रुगी असांखे रहमत मिली आहे। न, गबोलनि खे बि मिलंदी त महरनि खे बि मिलंदी, होसनि खे बि मिलंदी त चांदियुनि खे बि मिलंदी। अञा ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। ये रहमत आहे, रहमत मदीने वारे जी। जेको कलमो पढ़ंदड़ आहे उनखे बि मिलंदी, जेको कलमो नथो पढ़े तंहिंखे बि रहमत मिलंदी। अञा ज़ोर सां चओ सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। 1.25 लख नबी आया, घणा कमो बेश 1.25 लख नबी आया। हर नबी के अल्लाह इज्जत ॾिनी, मान ॾिनो, मर्तबो ॾिनो। पर कंहिं कंहिं ॻाल्हि में अल्लाह ताला उन नबीअनि खे मखसूस अहिड़ो शान ॾिनो जेको ॿियनि खे न ॾिनो वियो हुयो। जे यूसुफ अलैहिस्सलाम खे अल्लाह हुस्न ॾिनो, चओ सुभान अल्लाह। एड़ो सुहिणो हूंदो हुयो, एड़ो सुहिणो हुयो यूसुफ जो कुरान जो वाक़ियो आहे त मिस्र जी कनीज़ुन ॾिठो हथ कपाए वेठियूं, पर यूसुफ जे हुस्न मां नज़र न पियूं हटाए सघनि। चेहरे यूसुफ खे ॾिसी, हुस्न यूसुफ के ॾिसी हथ कपजी विया, रत वही पियो, पर ॾिसी न पियूं सघनि, नज़र हटाए न पियूं सघनि। चवनि पियूं ज़लीखा मा हाज़ा बशरा, हे त बशर आहे ई कोन, हे त को नूरी मलाइक आहे। जॾहिं मिस्र में ॾुकर आयो, अन्न खत्म थी वियो, पानी न पियो मिले, अनाज जी किल्लत थी वई, अनाज खाइण जे लाइ न रहियो। यूसुफ अलैहिस्सलाम फरमायो हाणे मिस्र वारो जॾहिं बुख लॻे न तव्हां मूं वटि ईंदा कयो, मुंहिंजो चेहरो ॾिसो। बुखिया ईंदा हुया, उञारा ईंदा हुया, यूसुफ जे चेहरे खे ॾिसण सां उन्हनि जी बुख लही वेंदी हुई, उञ लही वेंदी हुई। यूसुफ जो हुस्न हुयो। यूसुफ अलैहिस्सलाम के अल्लाह ताला या मखसूस शइ अता फरमाई। हजरत सैयदना दाऊद अलैहिस्सलाम के अल्लाह ताला मिठड़ो आवाज ॾिनो। सुरीले आवाज वारा तव्हां ॿुधाइनि, सुठनि आवाज़नि वारा, खुश इल्हान। को कुरान पढ़ंदो आहे, को हदीस पढ़ंदो आहे, को नात पढ़ंदो आहे सुहिणे आवाज में। पर दाऊद अलैहिस्सलाम जे आवाज में एॾी तासीर हूंदी हुई जो पत्थरनि में चुर पुर अची वेंदी हुई। दाऊद अलैहिस्सलाम ज़बूर शरीफ जी तिलावत फरमाईंदो हुयो, उॾामंदड़ पखी किरी अचे साईं जे साम्हूं बीहंदा हुया ऐं ज़बूर ॿुधंदा हुया। एॾो मिठो आवाज़ हुयो ज़बूर पढ़ंदे दाऊद अलैहिस्सलाम जो। अल्लाह कुवत ॾिनी हुई। हीअं लोह आहे न, लोह खे दाऊद अलैहिस्सलाम हीअं वराईंदो हुयो त ईअं मुड़ी वेंदो हुयो जीअं मेण खे मोड़े छॾिबो। अल्लाह मौजज़ो ॾिनो। मूसा कलीमुल्लाह के अल्लाह ताला उन ज़माने में अहिड़ो पावर ॾिनो जो दुनिया जा वॾा वॾा अमल वारा आमिल कामिल हज़रत मूसा जे साम्हूं ईंदा हुया। मूसा जो हिकिड़ो इशारो पवंदो हुयो, जादूगरनि जा जादू ख़त्म थी वेंदा हुया, माण्हुनि जा करतब ख़त्म थी वेंदा हुया। मूसा कलीमुल्लाह जो रूहानी पावर एॾो हूंदो हुयो। अलगर्ज़ सभिनी नबियनि खे मुख़्तलिफ़ शयूं अल्लाह अता फरमायूं।
मदीने वारे साईं के अर्ज कयो या रसूल अल्लाह तव्हां के अल्लाह केड़ी गाल में मुमताज बनायो है। साईं जन फरमायो जेके हर नबीयन के मौजज़ा विरहाए विरहाए ॾिना विया हुया न से समूरा अल्लाह मु मोहम्मद करीम जी जान में जमो करे छॾिया आहिनि। अञा ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। न मदीने वारे साईं जे आवाज़ जहिड़ो कंहिंजो आवाज़, न महबूब सोने जे हुस्न जहिड़ो कंहिंजो हुस्न, न मदीने वारे साईं जी ताक़त जहिड़ो कंहिंजी ताक़त, न मदीने वारे साईं जे बातनी ऐं रूहानी कुवत जहिड़ी कंहिंजी कुवत। महबूबन खे ज़ाहिर में बि रब बेमिसाल बनायो त बातिन में बि अल्लाह बेमिसल ऐं बेमिसाल बनायो। अञा ज़ोर सां चओ सुभान अल्लाह सुभान अल्लाह। ताक़त जी ॻाल्हि अचे त हिकिड़ो पहलवान हुयो मक्का मुकर्रमा में मशहूर अरब जो पहलवान हुयो रुखाना, शायद गालबन रुखाना नालो हुयसि। वॾो पहलवान हुयो। 40 माण्हू हीअं रस्सी छिकींदा हुया। 40 माण्हू हेॾा हे अकेलो हिकिड़े हथ सां छिकींदो हुयो। 40 माण्हू हिन सां ताक़त में पूरा कोन पइजी सघंदा हुया। सो आयो साईं करीमन वटि, चए थो ओ मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तोसां मल विढ़ंदुसि, कुश्ती विढ़ंदुसि, पर नबवी ताक़त न हलाइजांइ। मां ताक़तवर आहियां, जे मूंसां मल मारे वए त तोते कलमो पढ़े मुस्लमान थी। चओ सुभान अल्लाह। पर मोचज़ो न हलाइजांइ, नबवी ताक़त न हलाइजांइ। साईं जन फरमायो हलिया, कुश्ती विढ़िया। नबी सुणे हिक इशारे सां उनखे तसे ज़मीन ते किराए छॾियो। न अञा मां तयार कोन हुयुसि, वरी विढ़ंदुसि। मल विढ़ण बि नबी जी सुन्नत अथव। सुभान अल्लाह। चओ सुभान अल्लाह। वरी उथियो विढ़ियो। साईं करीमन ॿीहर दसियुसि। टियों दफ़ो किरायनि। चए थो या रसूल अल्लाह मुंहिंजा दिलबर नबी बराबर तूं हक़ वारो नबी आहीं, तूं ताक़तवर आहीं। मां चवां थो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या रसूल अल्लाह। सुभान अल्लाह। जेके 40 माण्हू न हाराए सघनि, मदीने जे ताजदार जी कुवत ॾिसो, इशारे सां किराए ॾेखारे। सुभान अल्लाह। नबी सुने जे इशारनि में अल्लाह कमाल रखियो। मूसा कलीमुल्लाह जो त इशारो थींदो हुयो त जादूगरनि जा जादू टुटी पवंदा हुया, पर वलूदड़ी वारो नबी जे इशारे तां कुर्बान वञा जो हीअं चमकंदड़ चंड खे इशारो कनि त 2 टुकड़ा थी वञे। लथल सिज खे इशारो कनि त वापसि वराए ॾेखारनि। चंड वरियो कि न कोन वरियो? सिज वापसि आयो कि न कोन आयो? चओ सुभान अल्लाह। मुंहिंजे मुर्शिद मातली वारे बि तव्हांखे सुभान अल्लाह चओ त चवां। नमट तुंहिंजो मिसल मिठड़ा चयो तो अय्युकुम मिसली, चयो तो अय्युकुम मिसली। तू सोहणो सारी खलकत में हुस्न तो ते खत्म आहे। मिठा माखिया ऐं मिसरीअ खां मिठो तुंहिंजो इस्म आहे। अतुर ऐं मुश्क अंबुर खां तुंहिंजो सुरहो जिस्म आहे। पढ़ो सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। आवाज वधाई, कंजूसी न कर किरे असांखे ये छॾे हलियो भॼी वञे किरे। सरकरी पढ़ो सल्लल्लाहु। लाउड वारो छॾे तव्हां जमाती बि निकिरी विया हुजे किरे। तव्हां त दुरूद पढ़ो न। सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह। ये जेके शान ईमान आहिनि
नबियन में विरायल हुया। अल्लाह रब्बुल इज्जत मदीने वाले साईं के हर नबी जो मौजज़ो उत्तम ऐं आला नमूने अता करे छॾियो हुयो। पर जे गाल में तुझे मुझे दिल पर नबी के अल्लाह कुल कायनात में मुमताज बनायो। कुछ गालियों एड़ियों हैं जेके के नबी के न मिलियो, के रसूल के न मिलियो। अल्लाह जे नबी फरमायो सिवाय मुंह मोहम्मद करीम जे ॿियो कंहिंखे अहिड़ो दर्जो कोन मिलियो आहे। वो कुरान में अल्लाह फरमायो केड़ी गाल? अल्लाह फरमायो वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन। ए मुझा रहबर, ए मुझा सोना नबी। अल्लाह चातो फरमाए, रब फरमायो ए मुझा नबी मु अल्लाह तोखे न मोकिलियो मगर समूरन जहान जे लाइ तोखे रहमत बनाए मोकिलियो अथम। अहिड़ी रहमत बनाए मोकिलियुम, अहिड़ी रहमत बनाए मोकिलियुम जिते नबी जी रहमत पहुचे उते अज़ाब न ईंदो, उते ज़हमत न ईंदी, उते रब जो कहर न ईंदो। रहमत मुस्तफ़ा अची वई त उन जाइ ते रब जो फज़ल बि अची वेंदो आहे। अवा का ॻाल्हि सम्झो था हले कोन था सम्झो? साईं करीम ने फरमायो हर नबी के अल्लाह हिकड़ी दुआ अता फरमाई, एड़ी दुआ जेका अल्लाह ताला कदे रद्द न कंदो आ। उन दुआ जो पड़े खड़े अल्लाह ताला कबूलियत जो असर जाहिर कंदो आ। मुझे दिलबर नबी फरमायो हर नबी उहा दुआ घुरी छड़ी हुई, उहा दुआ अल्लाह के अर्ज करे छड़ी हुई, पर मूं नबी उहा दुआ अञा को न घुरी आ। सभनी नबी है आया अल्लाह जो पैगाम खणी। मूसा कलीमुल्लाह मिस्र में आयो, यूसुफ अलैहिस्सलाम मिस्र में आयो हुयो, हजरत सैयदना इब्राहिम अलैहिस्सलाम इराक ऐं शाम जे इलाइकन में आयो, ईसा रूहुल्लाह फलस्तीन वारे पासे आयो, हजरत सालेह अलैहिस्सलाम यमन में अरब में आयो। मुख्तलिफ नबी के कबीले जे लाइ नबी बणजी आया, के ॻोठ जे लाइ नबी बणजी आया, के शहर जे लाइ नबी बणजी आया। को नबी के कौम जो नबी बणजी आयो, को के करिया के इलाइके जो महज नबी बणजी आयो। उस ताईं उन्हनि जी नबूवत हुई। मूसा कलीमुल्लाह रुगी बनी इसराइलन जो रसूल बणजी आयो, ईसा रूहुल्लाह बनी इसराइलन जो नबी हुयो। हजरत यूनुस अलैहिस्सलाम जे लाइ अल्लाह फरमायो मूं अहिड़े ॻोठ में उनखे नबी बणायो जेके 1 लख माण्हू हुया, रुगी 1 लख माण्हुनि जो नबी बणजी आयो। ऐं क़यामत जे ॾिहाड़े बि मदीने वारे साईं फरमायो जॾहिं इहे नबी ईंदा, रसूल ईंदा, कंहिंसां वॾी जमात हूंदी, कंहिंसां 100 माण्हू हूंदा, कंहिंसां 10 माण्हू हूंदा, कंहिंसां 1 माण्हू हूंदो, के नबी सां 1 माण्हू बि गॾु कोन हूंदो, अकेलो ईंदो। ऐं हिन दुनिया में जन तबलीग कई नबियन कन मञो कन कोन मञो, उम्मतुन कन मञो कन कोन मञो, कन कलमो पढ़ियो कन कलमो न पढ़ियो, कन बेफरमानी कई, हुकुम अदूली कई। अब तवज्जो मुड़िया ध्यान मुड़े ॾियो त मां तव्हांखे नबी जी रहमत ॿुधायां न। कन कलमो पढ़ियो कन कलमो न पढ़ियो, कन सुञातो कन न सुञातो, जन कलमो पढ़ियो उन्हनि खे नबीन दुआऊं ॾिनियूं, मूसा कलीमुल्लाह बि दुआऊं ॾिनियूं, पर जन न मञियो उन्हनि खे न पीअन। ओ उहा दुआ जेका अल्लाह हिकिड़ी दुआ नबीअनि खे ॾिनी हुई, हर नबी उन दुआ जे ज़रिए पंहिंजी क़ौम खे पाराता ॾिना, पिटो ॾिनियूं, तबाही ऐं बर्बादी में विधो। हज़रत लूत अलैहिस्सलाम जी क़ौम चई अल्लाह ते ईमान आणे, उन्हनि छोकिरे बाज़ी कई। कुछ माण्हू हुया 10-12 ॼणा अल्लाह जे नबी खे कावड़ अर्ज़ के मौला हिननि खे बर्बाद कर,
हिय जो साईं शहर खणी मलाइकन ये आसमान ते खणी विया, एडो मथे खणी विया, उन शहर के एडो मथे खणी विया जो मलाइक चवन था तो उन शहर में ईंदड़ कुकड़ जे बांगुन जो आवाज बि मलाइकन ॿुधो पे। उतां खणी जिब्रील उन शहर के हेठ फिटो कयो, सॼो शहर जो शहर ज़मीन में अंदर गरक थी वियो, तबाही बर्बाद थी वियो। हिकड़ा माण्हू अहिड़ा हुया जन जे मथां अल्लाह पत्थरनि जा मींहं वसाया। हिकड़ा इंसान अहिड़ा हुया नबियनि पारां तो ॾिननि त अल्लाह जो कहर किरियो जो जिस्म पत्थर जा बणिजी विया। नबियनि पारां था ॾिना। ओ उहा जेका दुआ न मदीने वारे साईं फरमायो मूं उहा दुआ अञा कोन घुरी आहे। चओ सुभान अल्लाह, अञा ज़ोर सां चओ सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। पर मदीने वारे साईं पूरी जिंदगी पंहिंजी उम्मत के पारा तो भी कोन ॾिनो, बल्कि अल्लाह जे नबी इए फरमायो ए मुझा मौला ओ मुझा करीम रब, मां इहा दुआ जो घुरा, मां भी इंसान आया जे बशरी तकाजा मूजिब कदे मुझी कौम बेफरमानी करे, मुझी गुस्ताखी करे, मता मुझे फातिमा का बददुआ निकरी वने, मुझा मौला कबूल न कजा, हमेशा मुझी उम्मत ते रहमतूं रहमतूं वसाए जा। नचे सुभान अल्लाह। नबी सुने पंहिंजे आशिकन के तो दुआऊं ॾिनियूं ऐं ॾे पियो। हे जेके तव्हां मिलाद मल्हाइण वारा आहियो न, मुंहिंजे दिलबर नबी जी नज़रुनि में आहियो। न चई सुभान अल्लाह। साईं करीमन फरमायो त मूंखे पंहिंजे भाइरनि जी ॾाढी सिक लॻी आहे। नबी साईं फरमायो मूंखे मुंहिंजे भाइरनि जी ॾाढी सिक लॻी आहे। त सहाबा किराम अर्ज़ कयो या रसूल अल्लाह अव लसना अखवानुक या रसूल अल्लाह, छा असां तव्हांजा भाइर न आहियूं, असां तव्हांजा भाइर न आहियूं? नबी साईं फरमायो तव्हां मुंहिंजा असां बि आहियो, भाइर न आहियो। मुंहिंजा भाइर उहे आहिनि जिन मूंखे ॾिठो न हूंदो, मुंहिंजो दीदार न कयो हूंदो, मुंहिंजे ज़माने में कोन हुया, ॿिए ज़माने में हूंदा, पर अण ॾिठो मूं मोहम्मद करीम सां मोहब्बत जो नातो ॻंढींदा। अञा ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। अब का गाल समझ में आई है कौन आई? मदीने वाले साईं फरमायो मुझा भाइर उहे आहिनि जेके मूंखां पोइ ईंदा, मूंखे ॾिठो कोन हूंदनि, मुंहिंजो दीदार न कयो हूंदनि, बसि नालो ॿुधी मूं ते आशिक थी विया हूंदा। ओ हीअ जमात जेका अॼु वलूदड़ी में वेठी न चई सुभान अल्लाह। अज निहार नंढड़ो बच्चो ॿार नौजवान कुराड़ो हर माण्हू ये चवंदो या रसूल अल्लाह तुंहिंजे नाले ते जान कुर्बान। भाव न भाउ मुंहिंजे मुर्शिद दिलबर साईं फरमायो सुभान अल्लाह। चओ तो पढ़ा चए तो ही ॿार बच्चा घर तर ही सिर्फ अव्हां जो आ, ही ॿार बच्चा घर तर ही सिर्फ अव्हां जो आ, जेरा जरुसन सारा मुले दर्ब अव्हां जो आ, आका जेराज रुसन सारा मुले दर्ब अव्हां जो आ, ही बार बच्चा घर तर ही सिर्फ अव्हां जो आ। ओ तू राजी रही राणा नाहे कान कहीं बेजी, गलो मुंहिंजो वेठो पियो आहे सुभान अल्लाह, तव्हांजी नथी निकिरे। ज़ोर सां हथ मथे खणी चओ सुभान अल्लाह।
वो तू राजी रही राणा नाहे कान कहीं बेजी कमजोर ऐं कम तरखे आधर बु अवां जो कमजोर ऐं कम तरखे आधर बु अवां जो ही बार बच्चा घर तर ही सिर बि अवां जो पढ़ो सल्लल्लाहु अलैहि ऐं मुझे दिलबर नबी जे निगाहुन के अल्लाह कुवत बख्शी आहे जो जियां पाण वेझो वारन के दिसन तीअं परे वारन के ॾिसे जियां रोशनी में दिसन तीअं ऊंदहि में भी ॾिसी वठंदा हाणे तव्हां जेके रोशनी ते वेठा आहियो मूंखे नज़र अचो था ओ हेॾे जेके कुंड ते उस हिन में ऊंदहि में वेठा आहिनि मूंखे नज़र नथा अचनि असांजी नज़र हे 50 मीटरनि ते हे माण्हू नज़र नथा अचनि पर मदीने वारो साईं दिलबर नबी जी नज़र जो कमाल इहो आ जो वेझो वारे खे त ॾिसनि पर मेलनि ते को उम्मती सॾे उन खे बि ॾिसी वठनि पर रुॻी उम्मत न ज़मीन न नेण खणी आसमान ॾे ॾिसनि त जन्नत ऐं जहन्नम खे बि अखियुनि सां ॾिसी वठनि था सही बुखारी शरीफ जी हदीस आहे मुत्तफक अलैहि हदीस मदीने वाले साईं का हजरत सैयदा अस्मा बिनते अबी बकर रदियल्लाह ताला अन्हा हजरत अबू बकर सिद्दीक जी न्याणी थी रिवायत करे तो मदीने में सिज गिरहण लगी उन ॾींहुं मां महबूबन करीमन जे घर आयस सो तवीला डिगी हदीस मुझे दिलबर नबी नमाज सिज गिरहण वारी नफिल नमाज पढ़ाई उनका पो खुतबो दिनो महबूब सोना खिलन पिया अर्ज कियो वियो या रसूल अल्लाह खिलो छो था मुझे दिलबर नबी फरमायो अॼु हिते भी मदीने में भी मु जन्नत ऐं जहन्नम के भी ॾिसी वरतो आहे जन्नत के भी ॾिठुम जहन्नम के भी ॾिठुम अबा सुजाग वेठा आयो जन्नत आहे 7 आसमानन खां मथे किथे आ ख्याल आयो 7 आसमानन खां मथे जहन्नम 7 ज़मीनुन खां हेठ 7 ज़मीनुन खां जहन्नम हेठ जन्नत मथे आ जियां जमीन जे अंदर महबूब ॾिसे तीअं आसमानन में अंदर भी ॾिसी वठे अञा ज़ोर सां चओ सुभान अल्लाह पर जन्नत ऐं जहन्नम त माण्हुनि बि ॾिठा आहिनि अल्लाह जो कुरान तो फरमाए खोल सूरत ज़ुमर आखिरी आयत रब तो फरमाए वतरल मलाइकत हाफीन मिन हौलिल अर्श ओ मुझा दिलबर नबी जेके अर्श जे चौधारी मलाइकत तवाफ कन था तू मोहम्मद करीम उन्हनि खे ॾिसी रहियो आहीं सुभान अल्लाह बल दड़ी वारा ॻाल्हि समझो सुभान अल्लाह अर्श मुअल्ला जन्नत खां भी मथे सिदरतुल मुंतहा खां भी मथे अर्श नबी मदीने में वेठो आ कुरान तो चवे महबूब तू अर्श के भी ॾिसी पियो न सिर्फ ॾिसी पियो पर जेके मलाइका उते बीही कचहरी था कनि मदीने वारो तो फरमाए मां उन्हनि जी गुफ्तगू भी कननि सां ॿुधां थो अञा वरी ॻाल्हि मलाइका अर्श जन्नत जहन्नम परे जी ॻाल्हि पर मदीने वारे साईं जी नज़र उहा निगाह आहे जो जेके शयूं ज़ाहिर आहिनि माण्हू ॾिसनि था उहे त ॾिठनि
पर जेका लिकल शे गैबुल गुयूब सबका पोशीदा शे अल्लाह जी ज़ात, रब जी ज़ात, रब्बे कायनात जी ज़ात के नबी रसूल पैगंबर मलाइक न डिठी। मदीने वारे साईं फरमायो मूं पंहिंजे अल्लाह के मथे जी अखियुनि सां धूप दू रूबरू पंहिंजे रब जे कुदरत वारो जमाल ॾिठो आहे। एतिरो करीब ॾिठुम, एतिरो वेझो खां ॾिठुम जो सुमदना फतदल्ला फकान काब कौसैन औ अदना। बिन भाकुरनि खां बि वधीक अल्लाह जे वेझो थी वियुसि। अब हाणे ॿुधायो नबी असां जहिड़ो आहे? ॻाल्हायो हे जेको मौलवी चवे थो नबी असां जहिड़ो, तो मूं जहिड़ो। हा हे कुल्हनि ते मलाइके वेठा आहिनि, मुला तूं उन्हनि खे ई कोन ॾिठो आहे, तूं अलाह खे ॾिसंदे? ॻाल्हि सची कजे न। हा न, कुल्हनि ते मलाइका आहिनि कि न कोन्हनि खे? ऐं जॾहिं क़ुरान जी मजलिस हलंदी आहे न, उन मजलिस खे चइनी पासनि खां मलाइका घेरो करे बीहंदा आहिनि। हिन मजलिस में मलाइका आया आहिनि, चइनी पासे बीठा आहिनि। ॾिसो था त नज़र नथा अचनि? असांजी नज़र में ऐं मुस्तफ़ा जी नज़र में इहो फ़र्क़ु आहे। साहबी वफ़ात करे वियो, मदीने जा ताजदार उनजे जनाज़े खे ख़ुदि कुल्हो ॾियण जे लाइ आया। न चई सुभान अल्लाह? खुश नसीब त इहो न चई कि महबूब मुस्तफ़ा भाग वारो आहे जो कुल्हो ॾे पियो। अल्लाह सुभान अल्लाह। साईं जन कुल्हो पिया ॾियनि, हीअं पेरनि जे पॿनि ते हलनि पिया। जनाज़े खे कुल्हो त ॾियनि पिया, पेरनि जे पॿनि ते पिया हलनि। अर्ज़ कयो या रसूल अल्लाह, एतिरी रश त कोन्हे का जो पेरनि जे पॿनि ते था हलो। नबी साईं फरमायो तव्हां नथा ॾिसो हिन सहाबी हिन मुंहिंजे दीवाने जे जनाज़े में एतिरा मलाइका आया आहिनि, एतिरा मलाइका आया आहिनि जो पूरो मदीनो मलाइकनि सां भरिजी वियो आहे। मदीने जी ज़मीन ख़ाली न आहे, जिते पेर रखिजे सॼो मदीनो मलाइकनि सां भरिजी वियो आहे। ज़ोर सां चओ सुभान अल्लाह। सुभान अल्लाह। बाबा मदीने वारे साईं मलाइकनि खे ॾिठो ऐं महबूब चयो असां मञोसीं। मदीने वारे जे कौल में फेल में तज़ाद न आहे, महबूबनि करीमनि जे कौल में शक शुबो न आहे। हा न बा अक़ीदो आहे न असांजो? मदीने वारे साईं फरमायो अल्लाह आहे असां मञोसीं। सुभान अल्लाह। मूंखे हिकिड़ो वाक़ियो यादि आयो आहे साहबी जो, दुरूद शरीफ़ पढ़ त ॿुधायां सल्लल्लाहु अलैहि महबूबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिकिड़ी जॻह तां अचनि पिया। हिकु माण्हू हुयो जेको पंहिंजो घोड़ो पियो खपाए। छा पियो खपाए? घोड़ो पियो खपाए। ॾाढो भलो घोड़ो हुयो, सुहिणो घोड़ो हुयो, बटण में ॾाढो ताज़ो तवानो हुयो। मुंहिंजे दिलबर नबी फरमायो घोड़ो ॾाढो भलो कयो अथई, ॿुधा खपाईंदे? आओ या रसूल अल्लाह। कलमो पढ़े पियो पर हुयो मुनाफिक। समझो था? बज़ाहिर नबी ते कलमो पढ़े पर अंदर में ॿियाई। अहिड़ो माण्हू हुयो चई हाओ खपाईंदुसि। सौदो थियो, तकरार थियो, रेट फिक्स थियो। महबूबन करीमन फरमायो हाणे इते भी मां इन घोड़े जी क़ीमत खणी थो अचां, पर वंजे न, इते भी मां अचां थो। साईं जन विया घोड़े जी क़ीमत खणण जे लाइ, पंहिंजे घर विया। ॿोया ॿिया माण्हू आया, उन्हनि चयो त घोड़ो खपाईंदो? हा खपाइण जे लाइ खणी आयो आहियां, पर हिन जो सौदो थी वियो। कंहिंखे ॾिनो अथई? चए मोहम्मद बिन अब्दुल्ला खे ॾिनो आहे सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। महबूबन करीमन खे ॾिनो आहे त उन्हनि माण्हुनि चयो त इहो घोड़ो असांखे ॾे, असां इन घोड़े जी क़ीमत ॾींदासीं। चई हेतिरी क़ीमत थी आहे? नबी सोने हेतिरी क़ीमत चई आहे। असां हिन खां तोखे ॿीणी क़ीमत ॾींदासीं, इहो घोड़ो मूंखे ॾे।
हमरा लालच में अची वियो। तवज्जो मुड़े तवज्जो पुट शरीयत में हेरे ध्यान जो तमा दीनी मसलो सेखारिया ताजे जदे तमा के मानू सा सौदो कयो न सौदो कयो का शय विकणे जो तमा वठो था एकड़ो मानू फरोख्त तो करे तमा खरीद था कयो त टे मानू के जायज नाहे जो उन जे सौदे जे विच में अचे बगालियो एकड़ो खरीदो फरोख्त जे विच में बियो रिश्ते जे विच में गालियों हलन पियूं खरीदो फरोख्त जो बा ये मोबाइल मां खपाया तो फकीर गुलाम मोहम्मद खा वठे तो घणे में 5000 6000 7000 2000 1000 100 जेतरे में असा जे विच में सौदो थे विच में वरी अब्दुल मजीद अचे हुन चयो मां तो साईं 100 रुपया दींदुस हे वरी विच में जे साईं हिन के न दे 100 रुपए में मां 200 रुपया दो साईं करीमन फरमायो यो कबीरो गुनाह हो समझो था एड़े मानू जे मथा अल्लाह जी लानत आहे जो बिन खरीदो फरोख्त करण वारन जे विच में अचे सौदो खराब करे घणा मानू आहिनि ज़मीन जो सौदो थे माल जो सौदो थे विच में अचे पहुचंदा न को वठण जो इरादो बि कोन हूंदनि बस उन बे मानू के नुक़सान पहुचाइण जे लाइ विच में अचे पवंदा आहिनि अहिड़ा मानू हिते एकड़ो खरीदो फरोख्त बियो रिश्तो एकड़ो मानू आयो आ केजी न्याणी जो रिश्तो वठण जे ला गालियूं हलन थी खबर पई आ त हिनन जो रिश्ते जी गाल हले थी पई ऐं टियों मानू वरी विच में अचे ऐं उहो अचे चवे त मूंखे रिश्तो ॾेइयो जेसी उन्हनि जी गाल हले थी पई टे मानू जे लाइ हराम आ जो उहो हुन खां रिश्तो घुरे जेसी उन्हनि जे विच में इहा गाल तय न थी वञे हे असांजे मुआशरे जी ख़राबी आहे इन का बचबो इंशाअल्लाह आहिनि ॾुखियूं ॻाल्हियूं पर माण्हुनि खे अलाह करे सम्झ में अचनि ध्यान मुड़े जो हिन मुनाफ़िक छा कयो चई त ठीकु आहे हाणे नबी सुणे हेतिरी क़ीमत चई आहे तव्हां बीवी था जो त खोड़ो तव्हांखे थो ॾिए अञा हिननि सौदो तय कयो हिन पैसा वठता पे त मदीने जो ताजदार अची वियो साईं जन फरमायो छा थो करी चई साईं तव्हां पैसा थोरा ॾिना मूं हिननि खे घणनि पैसनि में विकिणी छॾियो नबी सुणे फरमायो ईअं कोन थींदो मुंहिंजी शरीयत इहा आहे जॾहिं सौदो थी वञे सौदो तय थी वञे हाणे इहा शइ मुंहिंजी मिल्कियत बणिजी वई ॿिए खे इहा शइ कोन मिलंदी हाणे हिननि खे सौदो करणो आहे त मूंसां कंदा मूंसां खरीदो फरोख्त कंदा तुंहिंजो तय थी वियो तूं मूंखे घोड़ो ॾींदे हिन चयो मूं तोखे विकिणियो ई कोन मुनाफ़िक त हुयो न कूड़ो कसम खणी बीह रथो चई त बाबा घोड़ो मूं तोखे खपाए कोन ॾिनो आहे तूं माज़अल्लाह अस्तग़फिरुल्लाह तूं ग़लति बयानी थो करे नबी सुने के तहमत हयईं मदीने वारे साईं सां झगड़ो कयईं गालियुनि कंदे कंदे घणा माण्हू जमो थी विया हेॾां होॾां ॿिया माण्हू आया हिन माण्हू चयो सौदो करी थो भला तो वटि को गवाह आहे को शाहिद आहे जे तोखे ॾिठो हुजे असांखे सौदो कंदे के माण्हू ॾिठो हुजे गवाह पेश कर हिकिड़ो साहबी आयो हुयो बि कोन पर चई या रसूल अल्लाह तुंहिंजो गवाह मां आहियां चओ सुभान अल्लाह कूड़ी शाहिदी ॾियणु जाइज़ न आहे कूड़ी शाहिदी किथे कूड़ी शाहिदी ॾे या कूड़ी शाहिदी हराम आहे कबीरो गुनाह 7 वॾा गुनाह आहिनि 7 वॾा हूअं त घणा गुनाह आहिनि चोरी ज़ोरी ज़ुल्म ये सब गुनाह आहिनि पर जेके 7 कबीरा तरीन आज़म गुनाह आहिनि उन्हनि मां हिकिड़ो इहो गुनाह आहे त कूड़ी शाहिदी ॾियण वारो हमेशा हमेशा जहन्नम जी बाहि में जलंदो हिन साहबी चयो या रसूल अल्लाह मूं ॾिठो तूं गवाह आहियां मां चओ सुभान अल्लाह जॾहिं शाहिदी अची वई हाणे ॻाल्हि टुटी वई माण्हुनि हुनखे थुक कई निभागा नबी सुने सां कूड़ थो ॻाल्हाई घोड़ो हवाले कर साईं जन पैसा ॾिना घोड़ो काहे आया उन साहबी खां साईं जन पुछो ॿुधा तो
कोन ॾिठो हुयो तो त मूंखे कोन ॾिठो हुयो सौदो कंदे पोइ कीअं गवाही ॾिनई अर्ज़ कई या रसूल अल्लाह मुंहिंजो अबो अम्मा तो था कुर्बान मुंहिंजा दिलबर नबी असां रब कोन ॾिठो आहे तो चयो अल्लाह आहे असां बिना ॾिसण जे चमञोसीं त अल्लाह आहे मुंहिंजा महबूब तो चयो जन्नत आहे असां जन्नत कोन ॾिठी आहे जन्नत में कोन विया आहियूं अलाए किथे आहे पर तो चयो जन्नत आहे या रसूल अल्लाह असां मञोसीं ॾिसूं या न ॾिसूं अण ॾिठो सौदो कयोसीं जन्नत आहे नबी तो फरमायो जहन्नम मां गुनहगारन के दोज़ख में विधो वेंदो असां दोज़ख कोन ॾिठी आहे उहे अज़ाब कोन ॾिठा आहिनि नबी तो फरमायो जहन्नम आहे मञोसीं त जहन्नम आहे हेॾियूं वॾियूं ॻाल्हियूं मञो वेठा आहियूं तवजा मुड़िया हेॾियूं वॾियूं ॻाल्हियूं जन्नत खे अण ॾिठो मञोसीं दोज़ख खे अण ॾिठो मञोसीं अल्लाह खे अण ॾिठो मञोसीं तुंहिंजी ज़बान ते तो चयो घोड़े जो सौदो थियो कयो था त असां मञोसीं कयो न चई सुभान अल्लाह सुभान अल्लाह आवाज़ सम्झ में आई ॻाल्हि हले सुता पिया आहियो सुभान अल्लाह कुर्बान वञा मदीने वारे साईं जी निगाह है सहाबा किराम जो अकीदो आहे महबूबन फरमायो मूं ॾिठो त मञोसीं ॾिठो भलो दड़ी वारो तव्हां बि मञो था अब हे सहाबी जो अकीदो आहे वहाबी जो अकीदो न आहे सहाबी जो अकीदो आहे के वहाबीअ जो अकीदो न आहे वहाबीअ जो अकीदो आहे नबी भित जे परियां नथो ॾिसी सघे सहाबी जो अकीदो आहे भित छा आसमान छा जन्नतुन जहन्नम जा बि इजाब हटियल आहिनि महबूब मदीने मां वेही काइनात खे ॾिसी सघे थो हाणे मूं चयो पे पहिरियां ॻाल्हि इतां शुरू कई हुयमि त असां ते नबीअ जी निगाह आहे भला ॿुधायो जेको नबी मदीने मां वेही अर्श खे ॾिसी सघे थो तंहिंखां मदीने खां भला वलूदड़ी परे आहे ॻाल्हायो असां आशिक परे आहियूं छा मदीने वारे फरमायो मूंखे पंहिंजे भाइरनि जी यादि थी अचे साहबा किराम हदीस पे बयान कयमि न साहबा किराम अर्ज़ कयो रसूल अल्लाह असां तुंहिंजा भाइर न आहियूं उन्हनि चयो या रसूल अल्लाह असां तुंहिंजा भाइर आहियूं नबी फरमायो तव्हां मुंहिंजा सहाबी आहियो मुंहिंजा भाइर उहे आहिनि जेके अण ॾिठो मूं मोहम्मद करीम सां सौदो कंदा ॾिठो कोन अथनि मुंहिंजो दीदार न कयो अथनि पर दिल में उकीर अथनि मौला मदीने वारे साईं जो आशिक बणा मौला महबूब जो दीदार करा आहे दिल में या सिक्का यूं की रख न कोने का साईं जन फरमायो न सिर्फ दुनिया में इन दुनिया में मां तव्हांखे नफ़ो ॾींदुसि पर जॾहिं क़यामत जे ॾिहाड़े उथंदो न महशर जे मैदान में बि तव्हांजो साथी सांझी तव्हांजो मददगार मां मोहम्मद करीम बणिजी उथंदो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वरी मोहब्बत से पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह पुट मूं अर्ज पे कयो अल्लाह ताला जो नबी असां जे लाइ त बाज आहे शफ़क़त आहे रहमत आहे असां जे लाइ रऊफ़ बि आहे असां जे लाइ रहीम बि आहे असां जे लाइ हरीस बि आहे जेको क़ुरान फरमायो त लक़द जाकुम रसूलुम मिन अनफुसिकुम अज़ीज़ुन अलैहि मा अनित्तुम हरीसुन अलैकुम बिल मुमिनीन रऊफुर रहीम
असां जे लाइ बाछारो, असां जे लाइ शफीक, असां जे लाइ मेहरबान। पर रब जो कुरान तो फरमाए, ए मुसलमानो, ए महबूब ते कलमे पढ़ण वारो, ओ ईमान आणण वारो, रुगी तव्हां जे लाइ रहमत नाहे, मुंहिंजो दिलबर नबी कुल कायनात जे लाइ रब जे तरफ़ां इनायत ऐं रहमत जो वॾो फरमी। सुभान अल्लाह। हो अर्ज पे कयो साईं जन फरमायो त हर नबी दुआऊं ॾिनियूं, उहा दुआ घुरी छॾी, कंहिंखे पारा तो ॾिनई नबीअन, कंहिं क़ौम खे बर्बादी जी पिट ॾिनी, क़ौमूं बर्बाद थी वियूं। पर मुंहिंजे तुंहिंजे नबी जो कारनामो ऐं महबूबनि जो अखलाक ॾिसो, जन अज़ियतूं पहुचायूं, जन दिल रंजाई, जन तकलीफ़ पहुचाई। पूरी सीरत जी साईं मुंहिंजा किताब खोले ॾिसो, सीरत जो ज़ख़ीरो खोलियो, किथे बि मदीने वारे जी ज़बान मां पारा तो न मिलंदो, बददुआ न मिलंदी। दुश्मननि जे लाइ बि मुंहिंजे दिलबर नबी दुआऊं ॾिनियूं आहिनि। जंग हले पई, नबी सुणे जे मथां हिकिड़े काफ़िर तलवार सां वार कयो, महबूबन करीमन के रब बचायो। वह तलवार उन जे हथ मां किरी पई, साॻी तलवार नबी जे हथ में अची वई, दुश्मन साईं जन जे वर में अची वियो। साईं जन तलवार जो वार पिया कनि, वरी तलवार खणी हज़रत उमर जे हवाले कयनि, ओ उमर, हिन काफ़िर जो सिर तूं कलम कर। हज़रत उमर चयो, या रसूल अल्लाह, अॼु त मां ॾिसां पियो, ख़ुशि पियो थियां त नबी जो दुश्मन नबी जे हथां क़तल थींदो। तुन के कत्ल कर, मुझो सीनो थधो थे, काफरन जो रत वहे। उमर गैरतमंद हुयो न, चओ सुभान अल्लाह। उमर साईं अल्लाह जे हबीब फरमायो त अबू बकर मुंहिंजो इंतखाब आहे, उमर अल्लाह जो इंतखाब आहे। साईं जन फरमायो, उमर तुंहिंजे पाछे खां तुझे शिकिल सूरत छा, पर तुंहिंजो पाछो सायो जेको ज़मीन ते पवे थो न, शैतान उन खे ॾिसी बि 40 कोह परे भॼी वेंदो आहे। उमर उमर आहे न बा, मतलूब मुस्तफ़ा आहे। कल टोनी जी ॻाल्हि आहे त हैदराबाद में हज़रत फारूक आज़म जी गुस्ताखी कई आहे बेगैरत। जहन्नम जो कुत्तो आहे उहो जेको मदीने वारे जे असहाबनि खे गार ॾे। उमर साईं जो गुस्ताख बि जहन्नमी कुत्तो आहे। चओ, जहन्नम जो कुत्तो आहे। मां नथो चवां, नबी थो फरमाए, तव्हां ॾिजो न पुट, उहो मलऊन आहे जेको मदीने वारे साईं जे असहाबनि खे गारियूं ॾींदो आहे। हाणे साईं फैशन थी वियो, फैशन सहाबा किराम खे गार ॾियणु फैशन थी वियो। एतिरो साईं मुंहिंजा इहा दीदा दिलेर थी बीठा आहिनि जो असां उमर साईं खे गारियूं था ॾियनि ऐं उन ते असांजा सुनी ख़ामोश वेठा। हुकूमत कुझु करण वारी न आहे। हुकूमत इन्हनि खे लगाम ॾे न त न ठाहिण असांखे बि ईंदी आहे। साहबा जी नामूस असां निकिरंदासीं कि न निकिरंदासीं। ख़ुसूसन उमर जो नालो हुजे, अॼु बि दुश्मन टहे थो। जिए जो उमर जो नालो वट नबी सुने फरमाया फारूक आहे। फारूक, फारूक माना फर्क कंदड़, हक ऐं बातिल में फर्क कंदड़। अॼु बि उमर साईं जो नालो ॿुधी हक वारो ख़ुशि थींदो आहे, जेको बातिल ते आहे उनजे मुंहं में मिर्च लॻी वेंदा आहिनि। अॼु बि उनजो मुंहुं ॿरी पवंदो आहे, टांडा अची वेंदा आहिनि। अदा सुन्नी आहियूं असां, सुन्नी सुन्नी उमर सुने सां हुब रखण वारा आहियूं। गैरतमंद सहाबी हुयो। पूरी तारीख़ खोलियो हदीस जी, तव्हां ॾिसंदो न, जिथे बि नबी जी गुस्ताखी थींदी न, उते उमर साईं जी तलवार निकिरंदी। तलवार खणी चवंदो, या रसूलल्लाह इजाज़त ॾे त सिर लाहियांसि। न अबू बकर जो नालो ईंदो, न मौला अली जो नालो ईंदो, न उस्मान जो नालो, न बिलाल जो, न तलहा जो, न ज़ुबैर जो, न साईं मुंहिंजा ॿिए के सहाबी जो। न जेॾी महिल बि गुस्ताख नबी जो सिर कलम जी ॻाल्हि अचे न, उमर जी तलवार ॿाहिरि निकितल नज़र ईंदी। सुभान अल्लाह। वो उन ज़माने में बि ड्रिजनि पिया, अॼु बि मलऊन ड्रिजनि था उमर साईं।
तू जे ट्रही तो भली ट्रहो तो जे गुस्ताखी कई तो फर्क न थो पवे। उमर सोनो अजब गुंबदे खजरा में दिलबर नबी जे भाकुरन में सुतल आहे। हाओ न बा वञ मदीने पाक में तू सेवण में वेंदे चवंदे हे कलंदर जो कुबो। हां जे भरचुनी शरीफ वञे त हे साईं हाफिज़ मिलत जो कुबो, हे साईं रोज़े धणीअ जो कुबो, हे सचल साईं जो कुबो आ। पर मदीने वञ जेको गुंबदे खजरा मुस्तफा जो कुबो उहो ई अबू बकर ऐं उमर जो कुबो अथव। सुभान अल्लाह चओ सुभान अल्लाह। टई ॼणा उम्मत जा पेशवा इमाम आहिनि। मदीने जो ताजदार हिकिड़े पासे अबू बकर ॿिए पासे उमर। पुट इन्हनि सां मोहब्बत रखण वारा थियो। उमर साईं चयो या रसूल अल्लाह सिर लाही मां अॼु ॾिसां कीअं तो दीन जो दुश्मन तुंहिंजे हथां क़त्ल थिए। मदीने वारे साईं फरमायो उमर मां मोहम्मद करीम अल्लाह जो रसूल आहियां। उहो माण्हू जंहिंखे नबी खे क़त्ल कयो या जेको नबी जे हथां क़त्ल थियो। ध्यान मुॾिया तो थकिजी पिया आहियो बा। अञा 45-50 मिंट थिया आहिनि। अञा ॿिया 50 मिंट तकरीर कंदुसि। थकिजी पिया हुजो त दुआ घुरावा। लंगर आहे न जमात जे लाइ लंगर आहे न। हाँ लंगर आहे लंगर आहे। अल्लाह मिलाद जो लंगर खाराईंदो सभिनी खे। मिलाद जे लंगर खाइण जे लाइ वात पाक खपे जेको अल्लाह सुन्नियुनि खे ॾिनो आहे। घणा माण्हू मिलाद जो भत ॾिसी ॿाहिरियों बनो वठंदा आहिनि। शिरक आहे, हराम आहे। मुंहिंजो रब तोखे काम खाराया असांखे मिलाद जो भत खाराया। न चई सुभान अल्लाह। तवज्जो उमर साईं अर्ज़ कयो या रसूल अल्लाह सिर लाहिस। मदीने वारे साईं फरमायो ओ उमर जेको के नबी के कत्ल करे या नबी जंहिंखे कत्ल करे ये ॿई माण्हू हमेशा हमेशा जहन्नम जी बाह में जलंदा, हमेशा दोज़ख में सड़ंदा। ओ उमर मां नथो चाहियां हे काफ़िर मुंहिंजे हथां कत्ल थिए ऐं सदाई जहन्नम में पवे। मां माण्हुनि खे जहन्नम में विझण जे लाइ न आयो आहियां। मां त जहन्नम खे छॾायो जन्नती बनाइण जे लाइ आयो आहियां। वरी चओ सुभान अल्लाह। कुर्बान या रसूल अल्लाह। कुर्बान तुझी रहमतुनि तां घोर वञा। ओॾे ताइफ जे मैदान में मदीने जो ताजदार आयो। ताइफ जे 4 वतन सरदारनि नबी सोने जी गुस्ताखी कई। मुंहिंजे दिलबर नबी खे घटि वधि ॻाल्हायो। मदीने वारे साईं जे मथां तानो तशनीह कई। तॾहिं साईं जन वापसि पिया अचनि त ताइफ वारनि छिता कुत्ता आणे मदीने वारे साईं ते बछ कई त नबी खे नुक़सान पहुचाइनि। कुत्ता डोड़ंदा आया चे मुंहिंजे नबी जे कदमनि ते किरी पिया। चओ सुभान अल्लाह। कुत्तनि खे सुञाण हुई, उन्हनि हैवाननि खे सुञाण न हुई। पत्थर हयनि मदीने वारे साईं खे अज़ियत पहुचाइनि। एतिरो महबूबनि खे अज़ियत पहुचाई वई जो संदन जे जसद अथर मां रत वही हलियो आहे। एतिरो रत वहियो जो मदीने वारे साईं जी जुती मुबारक रत में रंगीन थी वई आहे। हज़रत ज़ैद बिन हारिसा मदीने वारे साईं खे ओठ कंदो कंदो ताइफ खां ॿाहिरि वठी आयो। मुंहिंजो दिलबर नबी ताइफ मां निकिरी हिकु खजीअ जे बाग में अचे वेठा आहिनि, पाणी पीतनि। बाग जो माली आयो, खजूर खणी आयो। महबूबन करीमन जो ख्याल कयईं। नबी सुणे के चई तू केरी ओ अजनबी ओ परदेसी तोखे हिननि छो अज़ियत पहुचाई आहे। नबी फरमायो ओ माली मां मोहम्मद आया अल्लाह जो आखिर ज़मान नबी बणजी आयो है। माली चयो जे अल्लाह जो रसूल आई त हिननि खे पारां थो ॾे, हिननि खे बदुआ ॾे। पिट हर नबी पारां थो ॾिनो हुयो, हर नबी पिटियो हुयो, तूं बि हिननि खे पारां थो ॾे। अल्लाहु अकबर कबीरा। जिब्रील लही आयो।
या रसूल अल्लाह रब के अज ताइफ वारन ते एडो कहरा तू ज़बान मां लफ्ज कढ अल्लाह ताइफ के बर्बाद करे छडींदो मलाइक तैयार बीठा हिन हुक्म कर बिन जबलन जे विच में आने ताइफ वारन के पीढ़े निपूड़े मारे छजे मुझे दिलबर नबी फरमायो जिब्रील मां दुआ तो घुरा तू आमीन छो मलाइक तैयार बीठा है अजाब वारा नबी सुने जी दुआ जे ला हथ खजा मानू ने डिठो कायनात डिठो अज बदुआ थींदी अज ताइफ वारा बर्बाद थींदा नबी सुने फरमायो मौला ओ मुझा करीम रब ताइफ वारा मुखे नथा सुञाणन हे नथा सुञाणन हिनन जा बच्चा मुखे सुञाणंदा ए मुझा करीम रब ताइफ वारन ते अजाब नाज़िल न कजा मौला इनके बर्बाद न कजा मुराकी दुआ दिनन ए मुझा करीम रब ताइफ जे अनाजन में बरकतूं विझ ताइफ जे समरात में बरकतूं विझ इनन के इज्जतूं दे हे विंदा हिनन जा बच्चा ठूं ते कलमो पढ़ंदा सुभान अल्लाह पुट असां में हाने कुछ ना ठापुरो थी आ तवाजे इलाके में न त सालन जा वेर पाए वेठा हूंदा तवाजे इलाके जा झेड़ा असां लाड़ में ॿुधंदा हो गबोलनी महरन जी वेड़ आहे न खानदानी तकरार फिलाणो हो हुन सां विड़ियो पियो हो ॻाल्हि छा आहे नंढड़ी ॻाल्हि जी सालन जा वेर पाले वेठा हूंदा क़ौमुनि जी क़ौमूं कबीलनि जे कबीलनि जा नौजवान क़तल थी विया असां जूं दिलियूं थधियूं न थियूं पर तू मां असां जो हाल इहो आ हो असां जो नबी आ लख दुश्मनिन करण वारा नबी जे साम्हूं आया फतेह मक्का वारे डी उहे माण्हू जन मदीने वारे साईं जे साथियुनि खे क़तल कयो मुंहिंजे दिलबर नबी जे अहबाबनि खे शहीद कयो घर खां बेघर कयो उहे जॾहिं साम्हूं आया मदीने वारे साईं फरमायो वञो मूं हड़नी खे माफ़ी जो ऐलान करे छॾियो अना जोर से जो सुभान अल्लाह हजरत सैयद बिन अबी वक्कास तो चवे अल यौम यौमुल मलहमा अज जंग जो ऐलान आ अज बदले जो दिहाड़ो आ नबी सही फरमायो सैयद छा तो चवी या रसूल अल्लाह हे उहे माण्हुनि जन असांखे घरां कढियो हुयो असांजे बच्चनि खे क़तल कयो हुयो असांजो सोशल बाइकाट कयो हुयो बिलाल के मक्के जी जमीन में गिरियो हुयन खुबैब के बाहि ते सुम्हारियो हुयन हे उहे ही माण्हू आहिनि अॼु असां ॻोल्हे ॻोल्हे बदिलो वठंदासीं नबी फरमायो अॼु बदिले जो ॾिहाड़ो न अल यौम यौमुल मरहमा ए सैद वञ इहो ऐलान कर त अॼु माफ़ी जो ॾिहाड़ो आहे रहमत जो ॾिहाड़ो आहे चओ सुभान अल्लाह जान जे प्यासन के मदीने वारे साईं फरमाए हलो तव्हांखे माफ़ी आहे माफ़ी त ॾिननि पर उन दुश्मननि खे माफ़ी ॾेई पंहिंजे हिक प्याले में गॾु वेही मानी खाराए तूं मां कंदासीं हा पर नबी सुणे इहो ॾस ॾिनो आहे त ईअं ज़िंदगी गुज़ारियो जीअं मूं मोहम्मद करीम ज़िंदगी गुज़ारी अमल कंदो अले कोन कंदो नबी बि रहमत वारो त असां बि रहम दिल थियूं न असां जो साईं को वार पटे त उनजी बाह पटे वठंदा झेड़े जे लाइ तयार वेठो हूंदो घणा ॾींहं थिया यार झेड़ो कोन कयो अख में खास पइजी थिए ॾिठा अथव न अहिड़ा नौजवान हरू भरू जो वेड़ कंदा हरू भरू जो झेड़े में पवंदा सब्र वारा थियो सब्र वारा इन्नल्लाह मअस्साबिरीन जेको सब्र करे अल्लाह तो फरमाए मां रब उन जो साथी आहियां अञा ज़ोर सां जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह असांजो मदीने वारो बि रहम वारो माफ़ी ॾियण वारो अल्लाह बि बख़्शणहार ऐं जेको मुर्शिद आहे असांजो सो बि माफ़ी ॾियण वारो चओ सुभान अल्लाह असांजे क़िबला आलम मुंहिंजो बिरादर साईं उमर शहाबुद्दीन शहीद थी वियो उहे माण्हू आया हुया कोच वारा जन एक्सीडेंट कयो हुयो साईं जन फरमायो मूं कल्ह बि माफ़ कयो अॼु बि हिननि खे माफ़ कयो पुट जी ॻाल्हि साईं जन बख़्शे माफ़ करे छॾी
असां बि अहिड़े अल्लाह जे कामिल वलीअ जे कढ लॻा आहियूं, अहिड़े मुस्तफ़ा जा उम्मती बणिया आहियूं, मुर्शिदन वारा नबीअ वारा। वरी बि तव्हां झेड़ेकार थियो, फसादी थियो, पाड़े वारो तो मां बेज़ार, भाउ तो मां बेज़ार, कबीले वारा तो मां बेज़ार थी वञनि, इहो तूं मुस्तफ़ा जो उम्मती थियो आहीं। न मिठा रहम दिल थी, माफ़ी ॾियण वारो थी, मुहबतुनि रखण वारो थी, मदीने वारे साईं सां अहिड़ी उल्फत रख जो जेको साम्हूं अचे चओ था मुस्तफ़ा जे सदके तोखे बख़्शे माफ़ करे छॾ। समझो था कोन था समझो? अमल कबो अलाए कोन कबो? कहिड़ा कहिड़ा अमल कंदा? सुभान अल्लाह। ज़िंदगी आहे चंद ॾींहंनि जी, ज़िंदगी आहे सदाईं रहण जे लाइ त कोन आया आहियूं न। जे इहे ज़िंदगी जा चंद ॾिहाड़ा मिलिया आहिनि, सेब झेड़नि ऐं फसादनि में गुज़ारे छॾियो त पोइ अॻियां छा थींदो? सुकून सां मोहब्बत ऐं प्यार सां ज़िंदगी गुज़ारियो। अॼु असां इहा महफ़िल सजाई आहे खलीफ़े मोहम्मद अयाज़ मरहूम रहमतुल्लाह अलैह जे ईसाले सवाब जो। हाणे ॾिसो इहो खलीफ़ो साहिब असां सां गॾु हुयो, असां ईंदा हुआसीं हिते आस्थाने ते त ईंदो हुयो, खिली असांजो इस्तक़बाल कंदो हुयो, भाकुर पाईंदो हुयो। अल्लाह उहे खिलण वारा ॿोल ॿोलण वारा हलिया विया, वञी क़ब्र जो महिमान थियो। वञी ॾिसो मां मज़ार ते हाज़िरी ॾेई आयो आहियां, दुआ घुरी आयो आहियां। ओ क़ब्रस्तान में को माण्हू अचण वञण वारो न आहे, उते सुतो पियो। हिकिड़े ॾींहुं असांखे ॿुधे हलणो आहे। अयाज़ सदाईं त रहण जे लाइ कोन आयो हुयो। जीअं खलीफ़ो अयाज़ हलियो वियो तीअं असां बि हलंदासीं। हिकिड़ो ॾिहाड़ो ईअं ईंदो जीअं अयाज़ खे असां कुल्हे ते कांधी थी वञी दफ़न करे आयासीं। हिकिड़ो ॾिहाड़ो असांखे बि ईअं मिट माइट कफ़न दफ़न ॾेई वञी पूरे ईंदा। हिकिड़े मिंट जे लाइ बि रखंदा ई कोन, बल्कि ईअं चवंदा था जल्दी खणो मैयत ख़राब न थी वञे। इहा चंद ॾींहंनि जी ज़िंदगी आहे। तूं इन ज़िंदगी जे लाइ तूं अल्लाह जो बेफ़रमान थी वियो आहीं, मदीने वारे साईं जो बेफ़रमान थी वियो आहीं। तोखे महबूब जे फरमान ते अमल नसीब न आहे। न मिठा उन खां अॻु जो तूं क़ब्र जो मिटीअ जो महिमान थी, मण मिटीअ हेठि वञी अॻु में अल्लाह खे राज़ी करे ॾेखार, मदीने वारे साईं खे राज़ी करे ॾेखार। अमल कबो कि न कोन कबो? अॼु 5 वक़्त नमाज़ पढ़ण जो वाइदो कयो। मदीने वारे साईं जे मीलाद जी रात आहे, 12 रबीउल अव्वल जी बरकतुनि भरी रात आहे। चओ त इंशाअल्लाह बाक़ी ज़िंदगी दिलबर नबी जी गुलामी ॾींदे गुज़ारींदासीं। अल्लाह ताला शाल अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए। रब शाल मुंहिंजो चवण तव्हां जो ॿुधण